पकड़े गए, पकड़े गए, पकड़े गए। Very good, very good, well done. ओ बाबू, तू हाथ ऊपर क्यों कर रहा है? तू ए तो कह था, पकड़े गए, पकड़े गए। अरे, इन सासू बहुआं की चोरी पकड़ी गई, हाथ नीचे नै कर ले। हाँ, इब तम बताओ, थारे सासू बहुआं के बीच में यो के चाल रहा है? जे ना बतावां तो तू के कर लेगा? मैं अपणा गला घोट के मर जाऊंगा। ओ बेटे, डट, तू एकला ना मरे, मैं भी तेरे गैल मरूंगा। मैं एक बार फांसी खाणा का सामान लिया। हैं? बाबू, ओ बाबू, कित मर गया? बेटा तो बाप के बटुए मां तै पैसे काढता अच्छा लागे, बाप बेटे के पर्स मां तै पैसे काढता अच्छा लागेगा? मन्नै दिखे कितै दारू पी के पड़्या होगा। बाबू, बाबू, ओ बाबू, बाहर आ। अरे ओ, क्यों घर नै सिर पै ठा रह्या सै? अर मेरे रपिये दे जो तन्नै मेरे पजामे में तै काढे सै। मन्नै बेरा सै, तू लुक लुक के बीड़ी पीण लाग गया। ओहो, उल्टा चोर कोतवाल नै डांटे। देखिए, मेरा बटुआ तो खाली पड़्या है। मेरा भी देख, पजामा खाली पड़्या है। ओ बाबू, मैं तेरे 10-15 रुपये काढ के महल चढ़ लूंगा। तन्नै 10-15 रुपये लागे सै। मेरे जी का मन्नै बेरा सै, कितनी मेहनत लागे सै तेरी माँ पै पीसे मांगण में। छोड़ बाबू, मैं तेरी गैल दिमाग ना मारना चाहता। एक मिनट, तन्नै भी पीसे नहीं काढे अर मन्नै भी नहीं काढे, फेर तै यो काम पक्का तेरी बहू का पाओगा। ओ बाबू, वा बेचारी सारे दिन म्हारी सेवा में लागी रहे, तू उस पर शक करे, मेरी माँ भी तो काढ सके है। वाह बेटे वाह, अपणी बहू की तो तन्नै इतनी मेर आई, अर मेरी बहू तन्नै चोर लागे सै। बाबू, घर नै सौ चीजां की जरूरत पड़ सके है। सुणै है के मटको? सुणै है के? सुणै है के? बेटे, वा कोनी सुणै। क्यां तै वा बैरी हो रही है? बैरी का तो बेरा नहीं, पर सासू बहू दोनों तड़के की बाहर जा रही सै। ओ, इसका मतलब मेरे बटुए मां तै चोरी करके दोनों सासू बहू शॉपिंग करण जा रही हैं। हाँ, फेर तो मेरे रपिये भी उननै काढे होंगे। बाबू, छोड़ इन बातां नै, इब नू बता के करणा है? उननै आते धमकाइए अर मैं गेट खोल दूंगा। अच्छा, यो रोले आला नाग तो मैं अपणे गल में घाल ल्यूं अर तू गेट खोलेगा। क्यों, तन्नै धमकाते ना डर लागे है? मैं किसे तै नहीं डरता, मैं जंगल का शेर सूं, जंगल का शेर। ले, आगी। ये बेरा पाट जागा कि तू जंगल का शेर सै, सर्कस का शेर सै। देख, ये ले री रपिये। माँ, मेरे बटुए मां तै रपिये तमने काढे हैं के? हमने के बेरा, तेरे बटुए में तै 1200 रुपये कित गए? हम तो कबाड़ बेच के ले आए सां। और सही कह है बहू। माँ, फिर मेरे वे रपिये कित गए? रे तेरे तै तू ध्यान ना राखता, खो दिए होंगे। हम घर का काम करां या तेरे बटुए ने देखते हांडां? चलो माँ जी भीतर। देख्या बेटे, बहू कितनी समझदार सै। मन्नै धमकागी, तन्नै तो समझदार लागेगी। रे बेटे, तन्नै तो वा रोजाना धमकावै सै, पर एक बात सै, बहू नै इस बात का पक्का बेरा था, तेरे बटुए में कितने रपिये सै। ओ तेरी भाण के चाटा मारूं, इस बात का तो मन्नै बेरा ही ना था। सुना है के? यो थाली में सूखा सीधा धरया, मन्ने ए दिखे सै अक तन्ने भी दिखे सै? बाबू, देखना के है? यो तो सूखा ही सीधा है। सुना है के? यो के मजाक है? इस थाली में यो सूखा सीधा ल्या के धर दिया, हम पित्तर हां के? यो ए मिलेगा, न्यू ए मिलेगा। खाणा हो तो खाओ अर ना भाड़ में जाओ। अरे खा तो हम लेंगे, पर इस सौदे ने खाण का तरीका तो बता दे। बाबू, मैं बताऊं, इस सारे सौदे ने इकट्ठा कर, फाका मार, ऊपर ते पी जा पाणी, पेट में जाए पाछे सारी सुधर जागी कहाणी। Very good, very good, thank you. देख देख, सुक्के चून खाण के किसे तरीके बताण लाग रह्या सै। अर बाबू भी वेरी गुड, वेरी गुड करण लाग रह्या सै। न्यू कोए सा नी पूछता, आज यो शाही पकवान क्यूं बणा राख्या सै? रोज की ढाळा रोटी क्यूं ना बणाई? ये बता दो फिर, ये भी क्या थारी रेल लिकड़ गई? अरे सिलेंडर खत्म हो गया, सिलेंडर। यारां धोरे तो पीसे नहीं भाई। बाबू, यो के तू डांगरां की ढाळ चरण लाग रह्या है? भाई के करूं, तेरी माँ ते डरता चखणे की जगह खाण लाग रह्या हूँ। सिलेंडर के तो तेरी गोज में रपिये कोन्या, अर ये मूत पीण ने ये गोज में रपिये कित तै आ ज्यां तेरे धोरे, हैं? मतलब मेरा मुंह खुलवावे, रोज आधा घंटा पां दबवावे सै, जिब जाके किते पौए के पीसे दे सै। ल्या दे फिर। यो थाली नी, 900 रुपये दे दे सिलेंडर के। हाँ। 10 दिन पहला तो सिलेंडर भरवाया था, इतना तावळा खत्म भी कर दिया? ना, दिन में तीन-तीन बै तो तम रोटी खाओ, 10-10 बै तम चा ठोको, सिलेंडर के अपनी हत्या करवाओगा? Very good, very good, well done. के घंटा वेल डन बाबू, पैसे तो मेरी गोज म्हां तै जा हैं। देख भाई, या थारी पारिवारिक बात सै। तू छोरी का रह्या सै? अरे पारिवारिक बात आला। सही पकड़्या। के पकड़्या? सारी बात ना बुझे। बाबू, तू चुप रह, सारी हाण चस्या रह। ले माँ, ये पैसे पकड़। बाबू, तन्ने दाल में किमे काला नहीं दिख्या? बेटे, दाल की तो मैं फाकी मार गया, इब तो काला काला मन्ने तू ए दिखे सै। बाबू, मेरा मतलब है, ये सासू बहू अपनी गैला किमे धोखा नहीं करण लाग रही? अपना छुटा है तो कुणबा है? 10 दिन में सिलेंडर क्यूकर खत्म हो सके है? बेटे, इनने दान कर दिया होगा। बाबू, किसी बात करे, गैस भी दान दी जाया करे। ये दोनों पैसे जोड़े हैं अर आपां ने इनकी दोनों सासू बहुआं की धन जोड़ो योजना बेरा पाड़ना पड़ेगा। चाल फिर बेटे। आजा। देखिए सासू माँ, करा दिया ने 900 रुपया का फायदा। फेर बहू, ये तो 2300 रुपये होए हैं। पकड़े गए, पकड़े गए, पकड़े गए। Very good, very good, well done. ओ बाबू, तू हाथ ऊपर क्यों कर रहा है? तू ए तो कह था, पकड़े गए, पकड़े गए। अरे, इन सासू बहुआं की चोरी पकड़ी गई, हाथ नीचे न कर ले। हाँ, इब तम बताओ, थारे सासू बहुआं के बीच में यो के चाल रहा है? जे ना बतावां तो तू के कर लेगा? मैं अपना गला घोट के मर जाऊंगा। ओ बेटे, डट, तू एकला ना मरे, मैं भी तेरे गैल मरूंगा। मैं एक बार फांसी खाणा का सामान लिया। हे राम, जै तम दोनों मर जाओगे, तो हम के करांगे? करणा के सै? तू मेरी छाती पे चूड़ी फोड़िए, अर या बहू काले की छाती पे चूड़ी फोड़ देगी। बाबू, इसे भुंडे बोल क्यों बोले सै? हे भगवान, जै तू मर गया, तो इस भरी जवानी में मैं किसके सहारे लागूंगी? ले, तू इसके सहारे लाग जाइए। के तो बता दो ना, मैं यो चाल्या। सासू माँ, बता दे, क्यों माणस मरवावे सै? बहू, मैं के बताऊं, तू ए बता दे। घणे ड्रामे ना करो, बता दो, ना ते हम ये चाले। हाँ। ठीक सै, बताऊं सूं बाबू, पहले तम दोनों आराम तै बैठ जाओ। चल, हमने ना बैठना, हट। बेटे काले, मरण का प्रोग्राम कैंसिल। देखो जी, इसमें सारी गलती सासू माँ की थी। क्यों? मेरी के गलती थी? वा तेरे गाम की थी। मेरी के काका की छोरी लागै थी, जो तू उसनै मेरे गाम की बतावै सै? जब तै बड़ी बाज बाज कै कोली भरै थी, हैं? छाती कै लागै थी। हैं? जिब वा बाज बाज छाती कै लागै थी, मैं कित जा रहा था? तू चैनिया में जा रहा था, हरामखोर। पहले पूरी बात सुन ले। सुना दे फिर। ओहो, नहाया पाछे भी काया एकदम सही हो ज्या सै। राम राम जी। राम राम बेबे। बेबे, कौण है तू? कुण से गाम तै आई है? पिछाणी कोन्या। जी, मैं घपला चिटफंड तै आई सूं। आए, यो गाम का नाम तो पहली बार सुण्या है। यो गाम का नाम कोनी, यो म्हारी कंपनी का नाम सै। अच्छा, इस कंपनी में के होया करै? जी, म्हारी कंपनी में 1 रुपये के 5 रुपये दे सैं, अर जै थम 100 रुपये द्योगे, तो थोड़े ही दिन में वे 500 रुपये देंगे, अर जै थम 1000 रुपये द्यो हो, तो मड़े ही दिन में म्हारी कंपनी आपनै 5000 रुपये देगी। ए बहू, इब मैडम खातर एक कप चा चढ़ा दे, अर आड़ै आके या स्कीम सुण ले। आई माँ। आए बेबे, स्कीम तो बढ़िया सै, पर साची तो होगी ना? 100 प्रतिशत साची सै, आप मेरा विश्वास तो करो। अरे पुष्पा जी, आप? आए बहू, तू जाणे सै इसनै? हाँ माँ जी, यो म्हारे गाम में भी आई थी, किसे स्कीम स्काम के चक्कर में। अच्छा मैडम, मन्नै तेरी या स्कीम पसंद आई। इब तू न्यू बता, तन्नै कै रपिये द्यूं? यो मैं के बताऊं, यो तो थम देखो, थमनै कितने रपियां के पांच गुणा करवाणे सै। माँ जी। ए तू रहण दे बहू, जब दो बड्डे बात कर रहे हो ना, तो छोट्यां नै बीच में नहीं बोलना चाहिए। जा, जाके चा संभाल ले। अच्छा तो बताओ, कितने रुपये भर द्यूं? रपिये? इब्बे तो तू न्यू कर, 1000 भर दे। ठीक सै। ठीक है जी, इब मैं चालूं सूं। राम राम। राम राम तो तेरी ले ली, पर बेटी रपिये दे जिए। आप टेंशन ना लो, आपनै रपिये पांच गुणा ए मिलेंगे। फेर ठीक सै। बता, के लाग्या? हल्दी लागी ना फटकड़ी, बहू कै धर दे आ पड़ी। 1000 के 5000 मिल जाएंगे। फिर के होया? होणा के था, वा इनके 1000 रुपये पीगी। डट जा बेवड़े, सारी हाण पीण प्याण की बात करी जागा। इब आगे की कहाणी मैं बताऊंगी। आगी बेबे? हाँ जी। 5000 रुपये लिया एक। लो जी, आपके 5000 रुपये। जिसा हमारी कंपनी ने वादा करा था, वो पूरा हो गया। आए बेबे, थारी कंपनी तो बहुत बढ़िया। मैं तो साची बताऊं, डर रही थी। क्यों, आजकल धोखाधड़ी घणी चाल रही सै। देखो जी, विश्वास नाम की भी कोई चीज होया करै, अर विश्वास पर तो दुनिया टिक री सै। ठीक है जी, इब मैं चालूं सूं, राम राम। ना ना मैडम जी, जाओ ना, ये 5000 रुपये पकड़ो, 25,000 हो जाएंगे। देखो जी, छोटी स्कीम होगी बंद, इब बड्डी स्कीम सै, अर वा भी थोड़े दिन की। जी, या बड्डी स्कीम कै रुपयां की सै? जी कम तै कम 50,000 की सै। जी इतने रपिये तो म्हारे धोरै कोन्या। कोए बात ना जी, आस पड़ोस में देख लो, बात बण ज्या तै। अर ऊं भी गाम में थारी भतेरी इज्जत सै। फिर न्यू करियो, आप सांझ नै आ जाइयो। ठीक सै, हाँ। इब मैं चालूं सूं तो। राम राम। राम राम। सही हो जाएगा। 50,000? फेर माँ, रपिये दे दिए थे? और या के स्कीम छोड़े थी, मांग लाई गाम में तै। वेरी गुड, वेरी गुड, थमने तो धुम्मा ठा दिया। बाबू मौज होगी, 50,000 के 2.5 लाख हो गए। बेटे, 1.25 लाख तेरे और 1.25 लाख मेरे। मैं तो दारू की पूरी गाड्डी मंगवाऊंगा। जिनके 50,000 रुपये ले राखे सै, उनके उल्टे भी तो देणे पड़ेंगे। वे कद्दे भी मांगण आ सके सै। कोई बात ना, 50,000 रुपये दिए पाछे भी 2 लाख तै बचेंगे। Mention not, thank you. ता फिर बुलाओ उस पुष्पा ने। यस, यस, मेरे पास इतना टाइम नहीं है। जब थारे धोरै 2.5 लाख आणे थे, तब म्हारे पैसे क्यों काढ़े? वा तै रुपये लेके भाजगी। हम वो रुपये ज्यां तै जोड़े थे, पड़ोसियां के उल्टे देणे हैं। हैं?